इकारान्तः नपुंसकलिङ्गः वारि शब्दः। इकारान्तः नपुंसकलिङ्गः वारि शब्दः। वारि वारि वारिणी वारिणी वारीणि। वारीणि हे वारि हे वारि हे वारिणी हे वारिणी हे वारीणि। हे वारीणि वारि वारि वारिणी वारिणी वारीणि वारीणि वारिणा वारिणा वारिभ्यां वारिभ्यां वारिभिः वारिभिः वारिणे वारिणे वारिभ्यां वारिभ्यां वारिभ्यः वारिभ्यः वारिणः वारिणः वारिभ्यां वारिभ्यां वारिभ्यः वारिभ्यः वारिणः वारिणः वारिणोः वारिणोः वारीणां वारीणां वारिणि वारिणि वारिणोः वारिणोः वारिषु वारिषु वारि वारिणी वारीणि वारि वारिणी वारीणि वारि वारिणी वारीणि हे वारि हे वारिणी हे वारीणि हे वारि हे वारिणी हे वारीणि हे वारि हे वारिणी हे वारीणि वारि वारिणी वारीणि वारि वारिणी वारीणि वारि वारिणी वारीणि वारिणा वारिभ्यां वारिभिः वारिणा वारिभ्यां वारिभिः वारिणा वारिभ्यां वारिभिः वारिणे वारिभ्यां वारिभ्यः वारिणे वारिभ्यां वारिभ्यः वारिणे वारिभ्यां वारिभ्यः वारिणः वारिभ्यां वारिभ्यः वारिणः वारिभ्यां वारिभ्यः वारिणः वारिभ्यां वारिभ्यः वारिणः वारिणोः वारीणां वारिणः वारिणोः वारीणां वारिणः वारिणोः वारीणां वारिणि वारिणोः वारिषु वारिणि वारिणोः वारिषु वारिणि वारिणोः वारिषु वारि वारिणी वारीणि हे वारि हे वारिणी हे वारीणि वारि वारिणी वारीणि हे वारि हे वारिणी हे वारीणि वारि वारिणी वारीणि हे वारि हे वारिणी हे वारीणि वारि वारिणी वारीणि वारिणा वारिभ्यां वारिभिः वारि वारिणी वारीणि वारिणा वारिभ्यां वारिभिः वारि वारिणी वारीणि वारिणा वारिभ्यां वारिभिः वारिणे वारिभ्यां वारिभ्यः वारिणः वारिभ्यां वारिभ्यः वारिणे वारिभ्यां वारिभ्यः वारिणः वारिभ्यां वारिभ्यः वारिणे वारिभ्यां वारिभ्यः वारिणः वारिभ्यां वारिभ्यः वारिणः वारिणोः वारीणां वारिणि वारिणोः वारिषु वारिणः वारिणोः वारीणां वारिणि वारिणोः वारिषु वारिणः वारिणोः
वारीणां वारिणि वारिणोः वारिषु वारि वारिणी वारीणि हे वारि हे वारिणी हे वारीणि वारि वारिणी वारीणि वारि वारिणि वारीणि हे वारि हे वारिणि हे वारीणि वारि वारिणि वारीणि वारि वारिणि वारीणि हे वारि हे वारिणि हे वारीणि वारि वारिणि वारीणि वारिणा वारिभ्यां वारिभिः वारिणे वारिभ्यां वारिभ्यः वारिणः वारिभ्यां वारिभ्यः वारिणा वारिभ्यां वारिभिः वारिणे वारिभ्यां वारिभ्यः वारिणः वारिभ्यां वारिभ्यः वारिणा वारिभ्यां वारिभिः वारिणे वारिभ्यां वारिभ्यः वारिणः वारिभ्यां वारिभ्यः वारिणः वारिणोः वारीणां वारिणि वारिणोः वारिषु वारिणः वारिणोः वारीणां वारिणि वारिणोः वारिषु वारिणः वारिणोः वारीणां वारिणि वारिणोः वारिषु इकारान्तः नपुंसकलिङ्गः वारि शब्दः वारि वारिणी वारीणि हे वारि हे वारिणी हे वारीणि वारि वारिणी वारीणि वारिणा वारिभ्यां वारिभिः वारिणे वारिभ्यां वारिभ्यः वारिणः वारिभ्यां वारिभ्यः वारिणः वारिणोः वारीणां वारिणि वारिणोः वारिषु